बीते बुधवार राति के मेटली ब्लॉक कर नगेश्वरी चा बागान गोपाल लाइन कर एगो घर में आग लागे कर घटना सामने आहे। घटना से पूरा मेटली क्षेत्र अगर अबदिन मन आतंकित हो जाए। सूत्र से मिलल जानकारी अनुसार राति लगभग 11:30 बजे स्थानीय वासी मन दिवस निवार कर घर में आग के धधकते देख लाई। से समय में घर कर अबदिन मन गांव में ही हो रहल धार्मिक पुराण सभा में जाय रहलाई। आग कर आँच इतना बेसी रहला कि स्थानीय अबदिन मन आग कर सामने जाय भी नहीं सकलाई। एहे बीच में पूरा घर जल के राख हो गलक। घर कर मालिक दिवस निवार गो कहलाई कि हमरे पुरान सभा में जाय रहली और जब वापस आए के देख ली तो पूरा घर में आग लाग जाए रहे। तब तक दमकल विभाग के संपर्क करल जाता तब तक पूरा घर जल के राख हो जाए रहे। घर में रहल सब कागज पत्र भी जल के राख हो गलक। इस समय में दिवस निवार को प्रशासन से मदद कर अपील कर लाई। मेरा लड़का का दिवस निवार का। अच्छा, मतलब कि क्या कारण से आग लगा? वो तो बोल नहीं सकेगा। हम लोग सब तो पुरन में था और इधर से जुड़न की या 22 नंबर का आदमी लोग जा रहा था, उस समय हम लोग को खबर मिला। तो वहाँ से आते आते तो सब रात हो गया। टाइम तो समय देखने नहीं सका, फिर भी अनुमान 11:30 से 12। खाती तो बहुत सारा घर तो हम लोग का सिर्फ चचड़ी का था, अंदर मेरे सामान बहुत था। एक बॉक्स वाला खाट था, टीवी था, गैस सिलेंडर, गोदरेज, ये सब था। अपने काम के मालिक आप खुद बने। आज ही वेलवेट पेंसिल बिजनेस शुरू करें। आप एक छोटी सी लागत पर वेलवेट पेंसिल मेकिंग मशीन से पेंसिल बनाकर घर बैठे खुद का व्यापार शुरू करें और हर महीने कमाएं 25 से 35 हजार रुपए। जी हाँ, अब आपकी बनी हुई पेंसिल बेचने का सिर दर्द नहीं। आपका बना हुआ माल कंपनी खुद खरीदेगी। इसका अग्रीमेंट भी कंपनी खुद ही करती है। सिर्फ 5 से 6 घंटे प्रतिदिन काम करें और खुद का व्यापार आज ही करें शुरू। अधिक जानकारी के लिए संपर्क करें दिए हुए नंबरों पर।